पर बैठने वाले जमींदार जी, इस महफिल में बैठने वाले मेरे दोस्तों, मेरे भाइयों को, मुसलमान भाई के राम राम और हिंदू भाई के सलाम जी। क्या बोला है? गलता हो गई भाई, गलत हो गया है। दिमाग ठीक है ना? गलता हो गई। क्या बोला? हिंदू भाई को सलाम अलैकुम। सुधार लेंगे, अरे भाई सुधार लेंगे। भाई भाई गलता हो गई। हिंदू भाई के राम राम और मुसलमान भाई के सलाम जी। तब भाई हमारा का तरह वाले कुछ लोग चिन्ह तो है या कुछ लोग नहीं चिन्हत हो। हमारा घर वाला भी हमारा डर से जान गई लगम जे कैसन आदमी बानी हम। लेकिन भाई बटा मुआ खोल बनते ऐसा मत पूछम लग जे अइली गइली घर के भाई, अइली गइली घर के नहीं के। जवाहरलाल नेहरू के कपड़ा कहाँ धोवाए जाता रहे, अगर कोई के जानकारी हो गई तो बता दे लगे जे कहाँ धोवाता रहे। लेकिन कोई का जानकारी ना होई तो हम बताते कि उनका कपड़ा कहाँ धोवाता रहे। जवाहरलाल नेहरू के लंदन में कपड़ा धोवाता रहे, तो हमरो कपड़ा लंदन में धोवाला, हमार कपड़ा लंदन में धोवाला। और जहाँ धोवाए जाला तो धोवाते धोवाते एमे के बटा में टूट गइल बा। तब फिर जाई धोवाए तो रिपेलिंग को के हमसे बटा मोटा में लग के आई। हम कोनो कमजोर घर के आदमी नहीं की भाई, हम बड़ा बढ़िया धनिक घर के आदमी बनी, कोनो कमजोर घर के नहीं की। हमारा खेत इतना न ज्यादा बा भाई, 1 बीघा में 19 कट्ठा कम बा। 1 कट्ठा बटैया जोते निशान और जौना साल छोड़ा लेलो तौना साल दोनों बापू हमने के घूमते रह जाए। कोनो कमजोर घर के नहीं थी। हमारा खेत में तो 3 गो ट्रैक्टर बहेला, 3 गो ट्रैक्टर बहेला। अब बहुत जब ट्रैक्टर गरमा के जब भूता जाला तो सोचे नहीं सब दोनों बापू जब तो ट्रैक्टर से जोताए मान के नहीं खे तो हमने दोनों बापू खुरपिए से कोड़ लेवे दिसा। कोनो अइली गइली के घर के नहीं की। हां हम बढ़िया घर के आदमी बानी भाई। हमारे का तो कितना लोग कहले जे भाई हो एगो काम ना करा, वोट में ना उठा, वोट में उठबा तो जीता देसा। लेकिन हम ओमे के आदमी नहीं की जे वोट में इतना जल्दी हम उठे नहीं की जा। वोट में उहे आदमी उठेला भाई कि जौन आदमी के इज्जत ना होखे वो आदमी उठेला भाई हो। वोट में उठेगा तो उठ जाइएगा। अब उठ के जब उठल जाई तब कहे अब सोचा जाला जब क्या कइया तो देखी ना लगा के कर जोड़ जाला, कर जोड़ ले। आ जेकरा पहुना के पहुना ना कहे के ओकरा के जाके कहे के पर जे पहुना कहना का समझ बा आ तो ठीक है बा। तो देखिए पहुना गोभी में बानी, गोभी में दी हो। अब बताई लगा अब केहू बाबा तो माई बहन निकाले दे मौसी, ए मौसी आता कहा आता देखिए मौसी भांटा में बानी, हमारे का भांटे में दी। कोनो वही गइली के घर के नहीं की हम जाके भांटा में गोभी में कोई जम दी लगा, वो में के आदमी नहीं की। तो का कहिए भाई, भाई हो शेर कहियो भाई सियार ना होला, भाई शेर कहियो सियार ना होला और जोरवा लाठी से भाई मार ना होला। अगर चाहत नहीं जे जोरवा लाठी से मार कली अब बिहान जब मार करे के बा ये बरे रहुआ खड़े खोसी बनवा के खिया दी। अब बिहान जब मार करे के समय आई तो जितना जोरवा लाठी वाला बालू पीछ गुड़िया लौट जाइलो। ओही से कहे नहीं भाई कि शेर कहियो सियार ना होला और जोरवा लाठी से भाई मार ना होला। अब भाई फाटल आम के अचार ना होला, अब भाई फाटल आम के अचार ना होला। तो ये गौरी बात हमरा उलन के खूब ध्यान से समझा देता ने।
लेकिन भाई मौका केहू के यार ना होला एकरा पर लोग ध्यान दे। अरे केकरा के मौका केली है रे ए आ तू ही बरल गांव भर में दौड़ के चले ए सोना वो कौनो नियम नहीं है जब सोचा तारू। अरे केकरा का मौका केली है रे अच्छा कामना के घर के बेटी होई गई तो कामना के घर कोई अरे तेने के जानता रही हम लड़के के गलत कहां है तो मुरली में शादी भइल बा मुरली में शादी भइल बा तोर मुरली में शादी भइल हां रे सुन जब तोरा मुरली में शादी भइल बा ते गौरी बात तोरा के कह दे तनी खूब ध्यान से समझ ली। हां रे आवत रनिया बड़ी दूर से हां हम आवत रनिया बड़ी दूर से और रुपया ले रनिया ढेखा रुपया ले रनिया हम ढेखा दवाई बीरो में रुपया हमर लाग गइल लखा और रुपया वो लाग गइल लखा। हां तो का भाई आ कुछ रुपया बचा लखा नु हां त डाकू लेला सलूट सुन ना हां हमर रुपया कुली डाकू लेला सलूट हां आ तोरा के एगो औरी बात खूब ध्यान से समझ लिए। कौन बात रे अगर समझे वाला होगा तो समझ लेगा पूर्वक होगा तो नहीं समझ में। हां तो बताओ जल्दी हमर रुपया लेला से डाकू लूट हां आ मुरली पड़रिया में हमार समाज ढेर बा तो का कह दी हम बिना खइले ही रह गइल हई त बहनिया तो उधारे लेनी चिवरा दल बूट हमर बात तोरी के समझ लिया तो ध्यान से तोरा हमरा घरे ना जाए घरे मुरली में तोरा घरे हां रे बिना पूछला घरे चल गई खाए खातिर इतना हमर पेट सस्ता भइल बा आ सुन ल अरे हमरा समझ रो ये लगन मत काहे रे काहे तो काहे तू कह रहली सी त तोनी के कहत ताप केकरा कहली हां मैंने के मौका के देखी फिर मौका मौका कहां भी अरे सुन खाली मौका मौका काकरा कह देली मौका मौका रे एला के मौका के ना कही तब केने के मौका कह देली रे हम यूपी के मौका रे ते ना जानत रहे यूपी के ये गांव में भाई यूपी के हिया अरे तब बिहार में के छवारी के केंगा जाना साल एक घुमत घुमत